जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? त आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा और हम मन बहुत बढ़िया हन। जीतू के ममा गाँव। त गोलू मन ला कुछ काम हे कोटा मा, त हम मन जात हन प्रसाद मा। चिंटू तैयार होए बर रोवत हे। हाँ, अउ चिंटू ला खाए नहीं मिला है। ये दे मैं वाला चूड़ी पहने हूँ आज। जेठ लगने वाला है ना, तो मैं, हाँ, जेठ बेटी बहू दोनों आंव, त नया नया नहीं पहने जाए कहिके तुर्की ना आए रहिसे, त दे कहिके ही मतलब ले हन हमन, हाँ। मैं बहुत कन पहिन डर रहे हूँ, लेकिन गर्मी लगिस ना, त निकाल दिए हूँ। अउ ला कैसे लगत हे? मोला अच्छा लगिस हे घर पहने बर। पीसा, चिंटू के पीसा। चिंटू मोला तैयार कर देता। हाँ, हाँ। तब तक मैं, हाँ, ओकर कपड़ा वपड़ा एक्स्ट्रा एक्स्ट्रा भर के रख लेता हूँ। हमन हो गए हन तैयार और निकलेच के पारी ही। पारी के पारी? पारी, पारी। पारी? मोर पानी देता एक गिलास। ये बात नहीं। कहाँ जावत हे, बता दे। चिंटू पैसा है। 5 रुपये बस। ये कहते नोट ला धराबे का। ये दे ताओ। ये पानी में। रुक ना, पी के देख ना, पिया तो किस टाइम मांगा। अरे दे ना, कितना सारा पीता है पानी। पानी में ए, चिंटू देख तो, चिंटू ना मास्क लगा के देख, इतनी बड़ा। हाँ बेटा, उसमें लगा दो, हाँ। चिंटू के सैंडल घलक ला रख लेना जी, तू निकाल के दे जा। मैं हाँ, ये झोला धरे, हाँ, तो मैं झोला बस धर दूँ, मैं कुछ नहीं करूँ। चल धर, पहनाबे वाला, मोल पहन सकता है। पुराने मास्क लेबे। एला ये वाले मास्क पसंद नहीं है, पता नहीं काबर, इतना बढ़िया मास्क है तब बोले। मोला पता नहीं है, अच्छा नहीं लगिस हे। अच्छा नहीं लगिस। अउ मैं हाँ सैंडल पहने भुला गे रहे, चिंटू बस के सुरता करे, हाँ, वो गोलू सुरता देवाइस ता। हैं? अउ काम करो, मास्क भाग जाए। सैंडल पहने के बाद ना मैं थोड़ा से बड़े हो जात हूँ, देख साइज में आ जात हूँ। ए, दिक्कत है। ए, का करबे, छोटे हाइट के हन तो सैंडल पहन के अपन हाइट बड़े। ताला लग गई ना, आने जाने में वही मेरा जेल में सामान खरीदबे तेन में। कोको खरीदबे तेन में ले लेबे मास्क। नहीं, ये जी हाँ, जाई वहीं को खाते हैं। ए दे नानू दइस हे मोला मास्क। आखिर टेम्परेरी मास्क लगावत हे। त का हो गए, काम चलो, वैसे भी दिन भर कोई लगाए तो नहीं, है ना? त मैं लगाथा ना। दिन भर नहीं लगात हे, बाहर में निकलथस तेन के टाइम बस लगात हे। अकबकासी लगथे भाई, अउ मस्त हवा चलत हे मेरा। पूरा पसीने पेड़ के नीचे में हन त। ये तो हवा में, पंखा के हवा में भी रहिथे, तब होले कर पसीना निकलथे। मोर नहीं निकला, मैं कहूँ पंखा के हवा में रहिथंव त। पसीना आदमी। गर्मिहा आदमी कहिथे, उसना नहीं कहे। गर्मिहा आदमी। हाँ, अब यही वाला मास्क रखे हूँ, बाद में देख। फूल उन गिरे देख। ऐसे झोला धर के अभी तक खड़े हो, तभो ले ऐसे नहीं कहा था, दे मैं धर लेता हूँ। बहुत, बहुत गिरी था। तो कैसे नहीं है, देखे कर अंदर में कतका कन। आप अपने सामान रखे देखे। पर्स से, अउ जल्दी जल्दी हम सब पैसा निकाल रहे थे। देख तो, मतलब, ये पर्स के पैसा धरे ही है। पर्स में क्रीम पाउडर के अलावा कुछ नहीं रहे हन संगवारी हो। पाक बैठ गए का गाड़ी में? ये तो चिंटू बाबा कहाँ है? ये लो खर सैंडल ला। ये चिंटू बाबा। ये लो खर सैंडल। चिंटू बाबा। ए चिंटू बाबा। ये तो खर सैंडल ला। ये। सैंडल। चिंटू भाई हमेशा आगू में बैठ के आथे। ये ला कार में बैठना मतलब ये नशा है ला। कार के। हैं चिंटू? कहूँ जाए से पहली संगवारी हो जय बोला लेना चाही, त जय बजरंग बली। जय बजरंग बली। बोले, जय कर दे, जय कर दे। जय। जय नहीं बोलती तेन। तो ठीक बात है। सब लइका मन वही चिंता करत हे। पहली नहीं रहिस हे। अरे, फेर साफ हो गे रहिस गा, ये दे अभी करिस हे तेन। का होथे देखो। कोरोना के इतना खौफ है कि हम कार के अंदर सब जन मास्क लगाए हैं। चिंटू नहीं लगाए हे। चिंटू के मास्क नहीं है भाई, बेचारा का है, है ना बेटा? ए, लइका मन बर बनवा दे हम मास्क। ये देख, गले में लगाए मास्क। सब मास्क, हरा, पीला, नीला, गुलाबी। मैं ह मैचिंग मैचिंग पहिरे हव संगवारी हो, देखा। दीदी की मैचिंग ना मैं रखे। ओ, पसंद नहीं ना जी बात। मोला थोड़ा सा ना ऐसे लंबाई वाला अच्छा लगता है, गोला वाले नहीं अच्छा लगता। मास्क, मास्क, मास्क भी पसंद चाहिए। अभी हमन तखतपुर में रुके हन। अभी थोड़ा से हमन तखतपुर में रुके हन, गोलू मन के मोबाइल ला दिखाना हे त। अउ गोलू के मोबाइल काम नहीं करते थे। हाँ। त गोलू के मोबाइल ला दिखाना हे, अउ उहें इमन हा टीवी देख के आए हे, जेन हा इमन ला बहुत पसंद आ गे हे। त महू हर देखहूँ, अउ बाबू के अभी मन नहीं हे लेके, लेकिन देखत हन मना के शायद मान जाए। त कैसना हे टीवी ह, चला जाके देखत हन। त अभी बाबू ह ओदे चल दिए हे जीतू के साथ म, अउ मैं हा थोड़ा सा बाहर म खड़े हूँ, गोलू ल बलात हूँ। गोलू ल बुला लिए हूँ, आवत हे ओहा। अउ बाबू मेर बोलना ओतका आसान काम नहीं हे, थोड़ा से डर लगथे। अभी ओकर मन भी नहीं हे लेहे के, तब भी से अब गोलू कही के ओला बुलात हूँ। नानू भी आवत हे, दोनों झन आत हे। नहीं बोलत हे गोलू। सब घुमा फिरा के बात करत हे, साफ साफ कोई बात नहीं करत हे, डर में कुछ बोले मत। जीतू ह बतात हे, जीतू ह ओदे 39,000 बोलत हे टीवी ला, बढ़िया बड़े साइज हे ये वाला टीवी ला। आदत पैसा देखथे तहन मोर मती। लेना जरूरी हो गई है। हाँ, ओकरे सेती भेजत रहिस हे। अब लगत हे मान जही। मोला थोड़ा सा मास्क भी देखना हे, देखत हों कोन मेर मिलही त। ए वाले थोड़ा से छोटे होथे। बाबू ओती हे, ओदे गोलू मन ओती हे, अउ जीतू अभी अंदर में हे। अब मैं जात हों गोलू मेर। गोल्ड कहाँ हे? ना, ऋतिक गोल्ड। मोर राजकुमारी बर कुछ खाए के ले देवा ना, है ना बेटा? नाश्ता करे हन अभी, मैं दू ठो रोटी खाए हंव, अउ चिंटू ह दलिया अउ बिस्किट खाए हे। कती बेटा? अरे, ओ दे बेंदरा हे, तेला बतावत हे, ओ दे। हाँ बेटा, भाग गए ना? ले तो, भाग गए। त चिंटू अपन दादी दादा मेर मिले ल जात हे, उमन ह मिले ल नइ आवे ना, त इही ह जावत हे न बेटा। अउ चिंटू ला देखे के नाम से अभी नइ आए हे उमन ह। काबर नइ आए बेटा? नइ पता। आवा के दे, आवा के दे बेटा। त एही ह जावत हे मिले बर। अउ ए मेर मास्क नइ मिलत हे, आगे मिलही त ओही डहर लेबो। एदे चिंटू बर खाए के ले आइस बाबू। खाटू। एला बड़ा बहुत पसंद हे। काय बेटा? बाला। बड़ा कहत हे। बोल दे बेटा, काय? काय बता? तातू। तातू हे, हाँ, जुड़ाही त खाबे आए। अब्बड़ दिन के बाद चिंटू घर ले निकले हे बाहर। ये तो सब कोई खात हे बे। अब मैं गोठियाहूँ तो गोठियाते रही जाहूँ, महूँ खा लेथंव। है ना बेटा, खा ला। बचही तब होले, सब एक संग खाबे त अच्छा लगथे ना, त महूँ खा लेथंव। हमन बाहिर म रहेन ना, त ओदे बेंदरा हे, ओदे देखो दे, पासेच म हे बेंदरा हे। अउ गोलू ल कहत हंव, गोलू ल कहत हंव, बाहर म खड़े खड़े मत खा, बेंदरा ह आ जही कहिके, त एह नइ मानत हे। अउ हमन डर के मारे आ गेन नीचे म, मतलब अंदर म गाड़ी के। Very tasty. बेंदरा तो देखत हे तोर टेस्टी ला, खा दी ना। लेवा चला जल्दी, फिर तुम्हार सोसाइटी हे बंद हो जाही का 12 बजे? मैं स्कूल में ना एक पइत अइसने समोसा खात खात जात रहेंव ना, त कौआ ह ना लूट के भाग गे रिहिस मोर तीरा। अइसे धर रहेंव पेपर म, अउ ओह आइच आइच कौआ ह, तहले धर के सीधा उड़ा गे। अच्छा धर के भाग जाथे, वो अच्छा खा जाथे, अच्छा धर के भाग जाथे। हाँ, कती बेटा मंकी बता दे। वो दे बता दे चिंटू। आओ ले आई चलो। तो खा रे। आठ ठन दे तो खा लूँ भाई। पानी ला हेरवा ले ना। दे ना। ना, ओ दे अउ ला दिस। बड़ा नहीं बचे रहिस हे। दे बेटा, दे मोला। ओला दे, ओला। ए वाले दे। एला दे। तो देवत तो हाँ था, तोला का। देख लेवा मोर बेटा के दिमाग ला। सही घोल नहीं देवत हे, ए आधा बचे रहिस तेला देवत हे। ओला रंजीत खाही। कहाँ है रंजीत? अभी कुछ कुछ दुकान खुले के आदेश हे ना, ओखर वजह से हलचल हे, पूरा तरीका से लॉकडाउन नहीं खुले हे। अब खुल गे भैया, भीड़ हे देख। भीड़ तो बंद रहिस, तब बोल रहिस हो। का करही आदमी, बाहर निकले बिना कुछ काम ह बनबे नहीं करे। दोनों डहर के खिड़की खुल्ला हे, खिड़की खोल के बैठे हे ना, उ कोनो कोनो समय हवा चलत हे। बाकी ये देखा चिंटू के पसीना ला, देखा दे बेटा, ये दे। पानी। पानी, पानी पियत हव कह दे। कुछ कुछ अउ बोले सीख जाही ना, त एकरे मेर व्लॉगिंग करवाबो, है ना? चिंटू व्लॉग बनाबे बेटा। हाँ, बोल दे। पानी, ए हमर पानी है बेटा। अउ चिंटू के पानी कती है? ओ दे देख बतावत हे, एमा चिंटू के पानी है, एमा हमर पानी है। बंद करो। मस्त हवा चलत हे अभी बाहर में, हमन रुके हन। ए दे अभी आवत हे, अब्बड़ बेर हो गए हमन। खड़े खड़े बोर हो गए। अब्बड़ बेर हो गए हमला। ए दे हमन गाड़ी ले उतर के बैठे हैं। अब बाबू ह ओती गइस हे, पता नहीं का ले ल गे हे। चिंटू ला कड़ासी लगत हे, घूमे के मन करथे चिंटू। हाँ, जावा ना दोनों झन वो। मैं बोर हो गई, मोला अब ऐसा लगत हे कि यही मेर ले अब घर लहुट जाइन, तैसा लगत हे। चला भाई के ना घर जाबो। हैं? चला भाई के अब घर जाबो। अब आगे बढ़े के अब मन नहीं लगत हे, यही मेर ले अपन घर जाइन तैसा लगत हे। एल धर ना। नहीं जाना है बेटा। काबर के बता? जेन काम से जाबे, सीधा ओइच काम में जाबे, त अच्छा लगथे। 10 ठा काम धर के जाबे ना, त रुकत, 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 रुकत जाबे, त मजा नहीं आए। अउ मौसम में कुछ बदलाव लगत हे। ये दे बादल फेर छावत हे थोड़ा थोड़ा, है ना बेटा? तोला सब रोनहा बोलही, त अइसने करबे त। चुप के दे। चुप, शट अप। ए दादा, ए दादा, रोए लगिस, देख, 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 एकर मुंह ला। जाए खा, कुछ खाई ले देबे, यानी क्रीम रोल ले दे, क्रीम रोल। लगा, दोनों हाथ लगा। सैनिटाइजर ला पाथे तभे खेलथे खुश होके। कैसे करबे बोला? कर दे। हाँ, ऊपर ला कर दे। ऐसे। हाँ, क्लीन। चिंटू होशियार, गुड बॉय। चिंटू ए तो साइकिल में बैठे हे। चिंटू, मैं जावत हूँ साइकिल में पीछे। चल बेटा। साइकिल में जाबो कहत हे मन। मैं बैठ जात हूँ पीछू में चिंटू ल धर के, नहीं तो चिंटू ल आगू में बैठार दे। हाँ। ये संतोषी कवर नया वाले। फिर फोन सामने की स्क्रीन का भी बदलवात हूँ, तो पूरा स्क्रीन खराब हो गई इसे। देखा पुराना वाले गोलू, ये दे, ये पुराना वाले कवर, ये दे नया कवर। चिंटू खेलत हे दे। ऐसे तो नहीं लगत का? सब बढ़िया। चिंटू मस्त, रिलैक्स, कोई मतलब नहीं। चिंटू देख कैसे सुते हे जबरदस्त टाइप से। देख कितनी खाते। हाँ, कितनी ज्यादा सोते। वो दिन मस्त जल्दी पहुंचे रहेन, कोटा गे रहेन त उधर ही आयन। मरी माता ले आयन। मोर शूटिंग करबे ते बोला दे। अपन मोबाइल में करबो त एक ठन करत जाओ। कलर पर गई है ना, देखा। अभी हमन नानू मन घर पहुंच गए हन। नानू ह अभी वहाँ सोसाइटी में आए दे, नानू के दादी। और चिंटू अभी थोड़ा सा बाहर गए अपन पापा साथ। तब बैठ गए थोड़ा सा, है ना? अब जाबो। चल, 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 जल्दी यार। अब जाए के पारी आ गए रे। ये तो चिंटू। भैया पाँव परवा दिस बेचारा। ये दे मेरे देवता भी आए हैं उधर। तो अभी अब हम सीधा जाबो अपन मामा ससुर मन के गाँव, अपन सास के ओकर मइके घर जात हन। मजा बेटा दे दिया। लेवा तो फिर उहें जाके सीधा मिलबो, है ना? दिखा बेटा, इधर दिखा दे, सबको दिखा, दिखा दे। क्या है, क्या है बेटा, क्या है बेटा? कितना? दिखा दो। इतना पैसा कहते। बाबू। भाई आए। हेलो। अभी तो नोटिफिकेशन भी चालू हो गया आज। घर तो रिजल्ट आ गया। ठीक है, फोन लगाए करना। क्या कर दे? पकड़ दे, पकड़ दे। टाटा कर दे। नहा।